म्हणजे काय हो? ज्वालसिंग राजान। घोडो बोलरो। घोडो बोलरोच महाराज, घोडी कोनी। हा। घोडी कोनी राहू। घोडो राहू। हा। फूल वजाळो घुंगटेरो कोनी महाराज। वा, वा, वा। वोरे मुळे घाम फूल रे दो दो। फुलेरो वजाळो पडो तो। औ झाला से गदी दो दो रे। झाला से झाला ओ झाला। नवलेरी जर सजगी, हा। सारी बानो करलो, वा, वा, वा। सारी मेकअप ये जा दो। हा, हा। पण मुळगाम मोगरा न रो तो याडी। शोभा आहे नी। शोभा आहे? हा, हा। मुळगाम मोगरा शावच। हावनी। अन वोरे मुळगाम मोगरा फूल राहू। वा। हा फूल कसेरो रे? कसेरो? ज्वाला से झाला ओ झाला घोडो। येन एनर्जी चावच महाराज। आहा। ये तर कतच नी, जंगली रमी पे आवन महाराज। अहो। झुकेगा नहीं साला। वा, वा, वा। महाराज। वा। बोल। गजानन भगवान जाधव, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान ह्यो। धन्य। धीरे तम हमने काई मासी याडी समज लीधे काई? हा। हमार थाळी पण मजान कोई छे। छनी। छ, छ, छ। हा। झाला से झाला ओ झाला। वो फुलेरो वजाळो पडो तो। कैलासवासी दत्ता गिरशेटी, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान ह्यो। धन्यवाद बेटी, मन समती आशीर्वाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात। हो नी। जना काई रे? फूल वजाळो फेको। हा। म केन जारो छू, फूल कसेरो रे? हा, हा, वा। फूल कुणसो रे? वा, वा, वा। अन फूल कसेरो रे? वो फुलेर वजाळो पडो। हा। अन वजाळो देखन। शाबास। शिकार करेन आयो तो राजा। अब शिकारी आवा तो बाजार। जरा हा। वजाळेन देखन कन आयो? वा, वा। कन आयेर बाद। हा, हा। वोना सोनवा कीच कोनी। काई? तार सरीक तू आल्हा उदलेर कहाणी गायची। वा, वा, वा। तार सरीक आल्हा उदल मार घोडेर पग धोयन छ करन कीच कोनी। कोनी। कीच कोनी हनु। हा, हा। पछ को कोण? कोण? खड खायेवाळो घोडो बोलाते। वा, वा। हात लगाई तो महाराज। खड खायेवाळो घोडो बोलो। हा। ए राजा, ई छोरीन जर हात लगाईस, हा। तो बळन भस्म वे जाईस। वा, वा, वा। ये हमार समाजेर पशु पक्षी बोलस रे। हावनी। जनावर बोलछ। शाबास। ये हवेली गाई, हवेली बळदे भुबरन। हा, हवेली। तम तो रोयच रोये। पण वो बळद रोयो। धस, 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 धस बळद रोयो। शाबास। जना ज्वाला सिंग राजार घोडो केलागो, राजा। आहा। येन तू हात लगाईस। वा, वा, वा। बळन भस्म वेजाईस, बळन भस्म। वेजाई। राजा वाते हो तो फरते। वा भाई। वा। वा भाई वा। वा, वा। ये आदिमहाशक्तीर अवतार छ। हा। सोनवा म्हणजे सहज छेनी। छेनी, छेनी भिया। येन जर डिलेन हात लगाय तो। हा। बळन भस्म वेजाई। वा। चले गो तार महाराज YouTube search करे। आप खरो काई छ न खोटो काई छ, लाव चोडी ती बातमी। पारुबाई शिवराम आडे इंदूर समती। ये डोकरी सोबतळ इंदूर समती 31 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। वा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। जरूर। जना? काई? घोडो बोलो। हा, बोलो घोडो। राजा, ई बाई छेनी। छेनी, छेनी। हाई आदिमाया शक्तीरो अवतार छ। हा, हा। एन जर हात लगायस तो बळन भस्म वेजाईस। शाबास। जना पथरीगडेरो राजा। काई रे? होटो फरो, होटो। होटो फरो। राजा केर भक्त रे? हा। ज्वालसिंग राजा। केरो? अंबिका देवीर भक्त रे। शाबास। आणि अंबिका देवी कन विनंती कीदो, नवस। हा। नवस कबूल होतो रे तम? हो नी। नवस कबूल। वा। ये याडी नवस कबूल। हा, कबूलच नवस। इंदूर सात बारा कतरा देव? 33 कोटी। 33 कोटी देव। चावस महाराज। आसराई इंदूर। म्हसोबा इंदूरो। मेसकाई इंदूर। हा, मेसकाई इंदूर। मेसकाई म्हणजे? जे राचो चालरो ओर फिसकाई, ओर नाम मेसकाई। हा। मेसकाई। वा। एकी बाईर आंगेम आयो। आयो आंगेम एकी बाईर। मार शेजारी घर पंढरी चव्हाणेरो। हा। पंढरी चव्हाणेर घर। पंढरी चव्हाणेर राणी नाम आशिया। वा। ओर आंगेम देवी भराई। देवी भराई। भराई ओर आंगे। बाई घरेम खेलरी। बाई घरेम खेल। घरेम खेलरी। हा। पंढरी चव्हाण भारेती चला। खेते माईती आरो। अन आशा कु कररी। हा। आहा। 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 इकुणसो आंगे माणूस बापू असो। आंगे मारो। हा। अन बाईर धणी जको आंगेती चला। आंगेती आयो। अन वा बाई खेलरी। बाई खेलरी। अन बाईन केरो ओर धणी। हा। काई लेची याडी? लनिया। काई मांगेची बाई? बापडीनी याडी केरो। बापडीन याडी केरो। हाव। कुकडो काटू। बकरा काटू। एखादी इंडा वारन फेकू। कनिया। बोलनिया। आहा। बापडीन याडी केरे हम। हाव। जिमे तिमे ते हुशार मनक्या आयो। आयो, आयो। अरे पंढरी। तार बापडीन के लागो, आंगेम आवगोच रे भडावण, सैलानी प्ले जाऊ लागो। सैलानी प्ले जाऊ। भरली तो झोलिया। लेगो सैलानी। माटी आंगांग थैली। हा। लार लार ओर बापडी। भावली। भावली। हाव। गाडीन बेसगे। बेसगे गाडी। सैलानी ताणी जायस ताणी। सारी वाट संत्रा गोळी खाती गी। कशेर खेळणो आहे? मळमळ होच करन संत्रा गोळी सारी वाट खाती गी। एन वाटो मन गाडी मळमळ वच। हा। संत्रा गोळी खाती। हा हो नी। नेमका सैलानी उतरी। संत्रा गोळी खाती जना आंगे की एम काही कोनी आय रे। डिलेम कोनी आय। हा। आंगेम कोनी आय। देवी कोनी भराई। देवी कोनी भराई। मळमळ होच के लाग, संत्रा गोळी खराई। हा। खाती खाती चलेगी। खाती सैलानी गी। चलेगे सैलानी। सैलानी चलेगे। हा, हा। सैलानी जाता जाता। हा। हेट उतरगे। बसेर हेट उतरे हो। उतरे अन झोऱ्या गाडीम रे। झोऱ्या गाडीम रेगो न गाडी निकळन चलेगी। गाडी निकळन चलेगी। अन बाई रांगेम आयो। बाई रांगेम आयो। हा, हा। सैल्या छोड दिनी। सैल्या छोड दिनी। बाई रांगेम आयो। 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 क बाई? हा, हा। थैल्या। हा। बाई क, हा, थैल्या। मालकेन विचार पडो। हा। अबे ताणी सैल्या वेत्तो। अब थैल्या किमेती आयो। अब थैल्या किमेती आयो। हा। तरी वो माटीन कळरो कोनी। हावनी। थैली गाडीम चलेगी जको। शाबास। हा? वा। बाई रांगेम आयो। आयो रे। सैल्या भुलागो। हा, थैली आयो। थैल्या आवगो। जू। काई रे? सोनवा छोरी। काई? सोनवा छोरी। काई केली? झोका रमरी ती जना। हावनी। मुलगार माई फूल रो, फुलेर मजाळो देखनताणी पृथ्वीराजेरो गड, पृथ्वी पथरी गडेरो ज्वालसिंग राजा। हा। शिकार करेन आयो जना घोडो को, राजा। राजा। हाय आदिमाया शक्ती, जेन हात लगाईस तो बळ जाईस रे। बळन भस्म वे जाईस। जना। वा, वा, वा। घोडेर वात मानो वो। हा। अन होटो फरो, होटो। फेरो। होटो फरो। राजा गाई होटो। अंबिका देवी रे। गुजराती आदिमाया शक्ती हिय। हा। अन अंबिका, तारो जर म भक्त हियो। शाबास। तो मन सोनवा लागच। हा। सोनवा लागच। लागच। शाबास रे। जना काय किदे? काय रे? पावन फेरुने। हा, बोल। ए राजा, हा। तोन सोनवा लान दूचू। शाबास। रातो रातेम लान दूचू। हावनी। पण वोर बदले मन भेट काई द्यायची? काई देवाळो छी? आंगडी देणू लागच। हा, पच लेणू लागच। हाकेती लेणू लागच। वा, वा, वा। नी तो केरी हुडियांग जर मांगे भीक। ए, जमेनी। ए, होपकाडीम दच लोक कानठाळी बांधून हे तपाडे। देईनी। छ मालम? हा। हा। वा। जना अंबिका विचारी। ओ, राजा। हा, वा। सोनवा तोन लागच। शाबास। सोनवा तोन एकी रातम लादूचू। हवे। पण मन काई वस्तु दी भेट? हा, द। जना राजा काई को? काई रे? जो सोनवान पेलो छोरा हिय। हा। तोन बलिदान कर दियूं, बलिदान। अरे, अरे। पावन फेरुने। आई बोल। बावन भेरू जाणताणीन। हा। रातो रात सोनवान वठान लियाय। लियाय। वठान लार बाद। काई रे? राजार छोरी सुवा पंखीनी नामेर। शाबास। राजार छोरी सुवा सुवा पंखीनी। हा वा। हाई बिगर वायार रे। हा। अन ज्वालसिंग राजा केलागो, बेटा। बेटा। तार सारू मासी याडी लाय छु। वा, वा, वा। अन तार मासी याडी अन्न खावछ। शाबास। पण कुंवार छोरीर हातेर खावछ। वा। वो वायावाळेर हातेर खायनी। खायनी, खायनी। वोन फक्त कुंवार छोरीर हातेर जेवण लागछ। हा, खाऊ। अन तोन मासी याडी छ। शाबास रे। आणि तार मासी याडी करन जीव जतन कर, जीव जतन। अरे। बोले लागे। राजा राठोडी बोले लागे। बोले लागे रे। राजा राठोडी बोले लागे। सुवा पंखीनी नामेर छोरी। हा। सोनवार पालन पोषण करी छ। वा, वा, वा। सोनवान बाटी खरारी छ। शाबास। सोनवान पाणी परारी छ। हावनी। जेरे नंतर मोबागडेम वात कलोळ मचो। हा, मचो रे। मोबागडेम लार कलोळ मचो। शाबास। सोनवा छेनी, सोनवा छेनी। हा। सोनवा। हा। चोरी चलेगी। चलेगी, चलेगी। सोनवा चोरी चलेगी। हा। वा। जो चोरी नाही हमार। हावनी। लॉकडाऊनेर माई। हा। लॉकडाऊन माई हे काही एवढी। भक्कम ये ढेर। रातवेळा। 12 वाजता। 12 वाजता। 1 वाजता, 1:30 वाजता। 1:30 वाजता वाया लागे। वा, लॉकडाऊन आहे। लॉकडाऊन आहे माई। चावतो तो आजी लॉकडाऊन। लॉकडाऊन चावतो तो। हा, आहे नो, कुदकुदन भजन कोनी बोलेवाळा राहा। हा। वा। लॉकडाऊन लागतो तो। ए टिकटॉक स्टार, ए रेडिओ स्टार। वजा, वजा, वजा। वजाव करे दन जाय दनी। हा। मोबाईलेर आवाज कमी कर। 1 किलो पोया पोया लाग गे लॉकडाऊन। आधे किले साखर्या पोया लागे, आधे किले साखर्या। काही? वाया। आधे किले साखर्या कधी वाया लागत काही? पाचच मनक्या पुरता चिया की देव। आधे किले साखर्या, 1 किले पोया पोया लागे। अबे निरा भोकनोची काही तू? बरोबर छन। आधे किले साखर्या पोया लागे। 1 किलो पोया पर वाया लागे। लागे, साखर्या बी लागे ढेर, चिया की देव टाइमेनो। 12 वाजता। चालू विषय पृथ्वीराज दिलीप राठोड, संगीताबाई दिलीप राठोड, दिलीप मोतीराम राठोड, ये राठोड परिवार समिती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथोसाथ रमणीबाई परसराम जाधव, ये बाई समिती सुद्धा 10 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। बेटी समजे आशीर्वाद। चालू विषय लॉकडाऊनेर माई। हा। पाचच बाई बापडी। हा। पाचच मनक्या। हा। वराड चलेगो। लेगो वराडू। कधी कधी तो वराड लेगे। हा। कधी कधी वराड लेगे। एक नंबर वराड लेगे कधी कधी। एक नंबर वराड लेगे। येतुडूर बाप सोबत आणि याडी घरच भुलागी। लॉकडाऊन परिस्थितीच वसर महाराज। वेतडूर बाप सोबत। याडी घरच भुलागी, काटा पिने पिने माईच गाडी निकळन चलेगी। मेकअपेम गाडी निकळन चलेगी। हाव। तरी रिस्क कोनी आई। हा, हा। आणि अब सजावटेती बाया करे दोनी। हाव नी। जाय दोनी उंदूनच। उदय। मग कुण लागूच उदू। तू कशान रो रोची बस? तू मत अवघड करणी आता। हा। मन छोडन चले गे वो। जाय दनी बस। तार सारू काही रे गो? वाया न घे तरी लाग जावट्या। मग काय म्हणतो, भावकी वाळ कोणी येते? ए, हुड बरं। तोन कशान ले जाय हो? कतरी रिस आवछे मालम? हा, घणी रिस आवछे। आछो वाया लागे ना, आछो। आणि लॉकडाऊनेम घर भुलान रे। घर भुलागी। लॉकडाऊनेम वाया। रिस कोनी केली। के आणि वाया कोण सुशे? हमारा सावळी ना मुंबईन छोरी रे, मुंबईन छोरीन लॉकडाऊन वेगो। हा, कोरोना वेगो। आणि याडी सावळीन रे, छोरी सावळीन फोन लगाई। हा, याडीन। या। या। मन कोरोना वेगोच, म आऊन केरी छू। तू परज रे केलागो याडी। का? तारो परज काळो पांढरो कर। कशा? घर मारा पोती पोत छ। तार कोरोना बीमारी एवढी मत लायस। तार कोरोना बीमारी? एवढी मत लायस। एवढी मत लायस। परज रे केलागो। कुण केरो छ? हा, कोई केरी छेनी। कोई केरी छेनी। ई शिकाय हमेन लॉकडाऊन। ई शिकाय हमने लॉकडाऊन। वा, वा, वा। हा, ई हमने लॉकडाऊन शिकाय। कोरोना शिकाय हमेन। कोरोना शिकाय हमने। हा, कोई केरी छेनी भिया। कोईच केरी छेनी। हा, हा। हा। वा। जना? काई रे? महाराज को? काई? जमणो पग मेले। हा। जमणो पग मेले। पग मेले। वा, वा। डखनो पग मत मेलेस। हा, हा। किच कोनी हनू। Point two point भजन। हा। किच कोनी हनू। हा, हा। ओर माई डेबा र डेबा। हा। समण घाले वाळो डेबा र डेबा। वा, वा, वा। आणि डेबा समण कु घाल महाराज? कु? डेबा समण घालो तो कु घाल? कु घाल रे? जे स्वर चालरो, जे स्वर। हाव नी। हाई जमणो स्वर जर चालरो हिय, हा, तो ऊ पग आंग मेलणो। हा। डकनो स्वर जर चालरो हिय, तो ई पग आंग मेलणो। हा। हाई गोरमाटीर इतिहास, हाई गोरमाटीर संस्कृती छ। जरूर आहे। पण हम भाड भविष्य लार लागे। हा नी। भाड भविष्य। हा। महाराज आमचा हात पाहता का? पहा ना। पहा ना। 10 रुपये देतो। आणि इंदून तो भारी शोक। हा। याडी आहे, घणो आचो महाराज आयोच बाई, निरा देवच उतरोच। एक नंबर महाराज। एकच नंबर महाराज। सारी वाते के देरो। ई चुले कंडरी। हा। ई बाटी नाकी। वा, वा। महाराज घरे हुडिया गाय। आन बाई। आणि केव, तुला दोनच लेकरं आहेत का बाई? Wine, wine, wine पेटी वाजे। हा। ये बाटी छोड दे, तवा छोड दे, हा। आटो छोड दे, थाळी छोड दे, भारत दरवाजा माय। आय, आय। महाराज, महाराज। तुमची गोष्ट लय सगळ्या खऱ्याच कळतात केला। एक नंबर गोष्ट करायला केला। आणि मला दोनच लेकरं आहेत, तुला कसं काय माहित झालं? कसं काय माहित झालं केला? अंदाजे 95 दर्शे। हा, हा। दे पकडा, अन्नम पप्पू। दे टप्पू। अन्नम पप्पू। दे टप्पू। अन्नम केन कचो? चावळे। हा। तेलंगणाम गे, तो हा। चावळेन अन्नम कच। हा। आणि भाजीन पप्पू कच। पप्पू, पप्पू। अन्नम पप्पू दे टप्पू। दे टप्पू। अन्नम पप्पू दे टप्पू। दे टप्पू। आणि मोठपणी आई। हा। मोठपणी आई। आई, आई। महाराज। महाराज। कसा केला गो? हा। मला दोनच लेकरं आहेत, तुम्हाला कसं काय कळालं महाराज? हो नी। हा बाई, तुला दोनच लेकरं आहे केला गो, दोन लय हुशार आहेत केला गो, एक नोकरी लागणार आहे केला गो, एक तुला पोसणार आहे केला गो, तू 14 मणक्याचा स्वयंपाक करतीन, 25 माणसाला जेवू घालते। देख महाराज केवढा घोळ घालो। कशान 14 मणक्यार स्वयंपाक अन 25 14 मणक्यार स्वयंपाक अन 25 मणक्या खरा खरो। कशान खरा आहे? वो काही सामकी याडी रे काही। हाव। हा। अभी थाली भरी झुडरो। वा, वा, वा। हाई थाली भरी झुडरो। शाबास। डोकरी हुशार। हा, बनी। येन बसार दिनी हेट। हा। महाराजेर धोतीर कोस्टा लार। लार। येन बसार दिनी हेट। बसारी। सोईती तो बाळ्या शिकाय। हा। बाळू। हा। चुलेम खेराळीरो फेबरो छ। मांग महाराजेन बोलू करू। वोन तवा पर भरन लिया। हा। महाराजेर काष्टा लारती मेल the. मांग बोलावू करू। आणि छोरान तो वतराज केर काम। हावनी। काष्टा लारती मेल दिनो। मेल दिनो। वाळेर झुळूक आई। हा। काष्टा लागो बळेन। बळेन लागो काष्टा। महाराजेर पंचांगांग वाचणो चालू। मंद्रक मंद्रक काष्टा बळणो चालू। लार लार काष्टा बळणो चालू। हा। आणि महाराजेर पंचांग वाचणो चालू। वा, वा, वा। डोकरी कच महाराज। हा। हे आम्हाला सगळं कळतंय। पण तुमचं मागून जळतंय ते कोणाला कळतंय? हा। तुमचं मागून जळतंय ते कोणाला कळतंय? वा, वा, वा। हनवेरो छ हमारो, लारच बळगो छ हमारो शे। हावनी। फूक फाक वेगो लारच। भक्कम वेगो। हा। वा। उजो शेखर उंडी वारी रे। उचो शिखर मुंडी वावडिये निर्मळ पाणीरो तोटो। पाणीरो तोटो। सोनवा छोडी माडिये निर्मळ पाणीरो तोटो। शाबास। अब आवडा काळ पडगोच मोबागडे पर। हावनी। अब आवडा काळ पडगोच मोबागडे पर। हाव, हाव। आणि सोनवा चोरी चलेगी छ। चलेगी, चलेगी रे। सोनवा चोरी चली काही उदलेन मालम आहे, उदलेन मालम। आणि एवढी पत्रीगडेरो ज्वालसिंग राजा सोनवान। हा। सोनपंखीनी हवेली करगोच, हवेली। आणि एवढी उदलेन मालम वेगोच, उदलेन मालम। पतो काढो। उदल काही द्यावं। कोनी महाराज। हा, हा। पॉइंट ध्यानेम रकाडो, एवढी जालसिंग राजा अंबिका देवीन कबूल वोछ। वा, वा, वा। सोनवान जे पेलो छोरा रिय, हा, हा। हव तोन बलिदान करियो। शाबास रे। पण सोनवा मार हवाली जावछ। हाव नी। अंबिका देवी 64 जोगणी 52 भेरून मेली छ। वा, वा, वा। माझ्या सगट सोनवान लियाई छ। हा। अन लानताणी सोनवा। काई? जालसिंग राजा पत्रीगडेरो। वा। बाप एंखीनी छोरीन हवाली करगो छ। वा। आणि एवढी दिवला मातान कोडो पडगो छ। हाव नी। एवढी उदलेन मालम वेगो छ। वेगो, वेगो। आणि उदल सोनवान पतो काढेन जारो छ, पतो काढेन। संस्कृती सुंदर हमार शेषराव महाराज बोलो। हा। ये संस्कृतीन कधीतरी जतन करा। शाबास। ये संस्कृतीन कधीतरी जतन करा। रकाडा। हमार 7 12 33 कोटी देव वेगे। हाव नी। एखादी एखादी भजना तो कच, रामेर सीता रावण वठा लेगो। ले जाय दनी पच। रामेर सीता रावण लेगो, ले जाय दोन, तमार काई मासी लागती ती काई? कोण? सीता। तमार फुफी गिफी लागती ती काई महाराज? आपणी सीता तो घरच नी, रावण भली कान ले जाय दोन। हाव नी। अब ऊ सीता रावण लेगो कच रामेर सीता। हा। हनुमान वोन फुगट धुंडन लादिनो। हनुमान वोन फुगट धुंडन लादिनो। 1 रुपया कोन लिदो हनुमान। एकही रुपया खर्च कोन लागो। कलियुगेर जर सीता फरार हुई नी महाराज। ए, येत मत कर। आत कोनी केरो मग। हा, हा। हा। येत कज मत तू आगेर वात। काही वेई नी। कलियुगेर जर सीता फरार हुई नी, आपणे सामू 8-8, 10-10 लाख रुपया लाग रे तरी सीता लाभरी कोनी। हा। अन ऊ रावण गरुडे बेसन आयो कस। ऊ रावण गरुडे बेसन आयो। सीताई चलेगी। सीताई चलेगी। कलियुगेर जर रावण आयो नी आव्यासरीको। कलियुगेर रावण जर एखादी हिरो होंडा गाडी लेन आयो तो पेलो मोटरसायकल। पेलो महादेवेर दर्शन करियो। हा। अन ऊ सीतावन फर, हॅलो। हा। कतेशिक आवगो छु तू? महादेवेर मंदिरेम दर्शन लेरो छू म। ई रावण। मोटरसायकले प आज आयो रावण। जिमे तिमे ती आय, बेटी ना बेटी की मोटरसायकल धकायन करियो। हा, अजन ऊ किये। ऊ किये। थांब रे रावण दादा, मल काटा पिन करू दे, म पद्दर अडकून। वचकळन बेस जाय। वचकळन बेस जाय। हा। अरे आंगेर बाई बापड़ी ढावलो किदी। एक नंबर ढावलो। ऊ संस्कृती पर पाणी फेरना के हम। वा, वा, वा। ये आला उदले संस्कृती पर पाणी फेरना के हम। हा, भूल गया हम। भूल गया हम। शाबास। गोरा, गोरा। हा। देबा। बादल। हा, बादल। वा। मोहना। हा म्हणे। मोहना नायक। वा। महाराणा प्रताप सिंह, पृथ्वीराज चव्हाण। हिंदून भूल गए हम। नकीशा बंजारान भूल गए हम। हा। हो? वा। सेवा भाया, सेवा भाया, हा म्हणे। सुरा खंडेर लढाई किदो। वा। येम भूल गए हम। हा म्हणे। हम सेन भूल गए। भूल गए भैया। हम याद केन करे? स्वतःर देवेन भूल रे छा हम। हा। अन दुसरे कन जान खेल रे छा। स्वतःर देवेन भूल गे। हा। अन दुसरेन खेल रे छा हम। खेल रे छा हम। हा म्हणे। कोनी काई? वा, वा। कारण काई? सुंदर असो विषय मांडे लगाडे छ। शाबास। जन काई रे? सोनवा छोरी। काई की? सुवपंखीने ढावेल छ। हा म्हणे। आणि एवढी दिवला माता उदल केरो छी, हा? या। म वर पतो काढेन जाऊं छू, पतो काढेन। जाऊ। चलो, जारो। वा, वा। उदल काई जारो। पादो लागरे। उदल पादो लागरे। वेस बदला लिदो। हा। पतो हानू लागे नी। हा, हा। आणि वेस बदला लिदो। शाबास। वेस बदला कसो? कसो रे? बाई बापड़ीरो बानो पेर लिदो। कर लिदो। बाई बापड़ीरो बानो पेर लिदो। हा, पेर लिदो। हातेर माई बगड़ी भर लिदो। हा, हा। आणि माथे पर ओलडी मेल लिदो। शाबास। मेलेर बाद। काई? काई को उदल? काई रे? तांडेमा कसारा आयो ते बाई। हा। तांडेमा कसारा आयो ते बाई। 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 बोला, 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 बोला। तांडेमा कसारा आयो ते बाई। तांडेमा कसारा आयो ते बाई। तांडेमा कसारा आयो ते बाई। कतरा सदा भजन सांभळच मा। सांभळच रो। कतराई भजन कळच, पेनार जन्मेरो कोईतरी छू। हा, कत छू? वा भाल चले गो उडी। हा। तांडेम कसार आयो गो? हावनी। हो? वा। अन कसार रूप लेताणीन। काई रे? बाई बापड़ीरो बाळो पेरताणीन। हा, हा। माथे पर बंगडीरो डाला लेताणीन। शाबास। उदल राज करो छे। काई रे? कोई बगाड़ी आना पेरो छो काई। वा। कोई बगाड़ी आना पेरो छो काई। कोई बगाड़ी आना पेरो छो काई। कोई बगाड़ी आना पेरो छो काई। कोई बगडी पेरो छो काई? हा। झटके बंद करू। पण शेषराव महाराजेर झिलक्या मन केरो छ। हा। हेट बेटो बेटो शेषराव महाराजेर झिलक्या मन केरो छ। काई? महाराज हानो हात हमार साम कसेल न मारोच काय, हम बंगडी पेरेवाळी छा। वडी लंबानी कथा। हा। स्टॅमिना छो सो। स्टॅमिना। हा। येन एनर्जी लागच। हा। येन एनर्जी लागच र। रोज व्यायाम करू छु। रोज व्यायाम करू छु मग। रोज प्रभाती 5 किलोमीटर धासच हमार महाराज। 53 वर्ष वय वेगोच मारो। रोज अबेताणी अटॅक छेनी। हा, हा। बीपी छेनी। कशे नाय? शुगर छेनी। कशे नाही? किडनी छेनी। अहुड। लिव्हर छेनी। हा, हा। अपेंडिक्स छेनी ना मुतखडा छेनी। न मूळव्याध छेनी। डॉक्टर म्हणजे काय? डॉक्टर काही मरण आहे काही काका? हा, काका मत का महाराज? काका। काका मत का, सवार होळी यारीच। काका केणूच कोनी, तारा पेती नानक्या हे तरी हो ना, मोठ बाप केद पण काका मत को। काका काय मत का? हायनुच कन्नडेर माटीन काका केते एकणा आपण। होळीर दन तांडरो घर चलो आय तो। कशात? आपण याडीन कलर लगाय ना। काका कच मत। नाही काका, हनवतच काही कधी वाचवच काय हनू कधी? हायनू कच मत, काकार भरोसोच छेनी। हा, काका माईर वाटेन पगेती आवत। आप जते ताणी आलाखंड बोलो छु। हावनी। आप वो आलाखंड ये माई बसारो छु, सांभळन लो। हा। ई छेज नी वाते। ठाईच बसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा। आळवावा। ठाई बेस गेलो। हावनी। रामायण घडो कोनी, काय मतलब छ तमारो? रामायण घडायलो। घडो कोनी। रामायण कोनी घडो। हा, हा। जाहीर प्रकटन यूट्यूब पे केरो छु। हा। वेदो म पर केस। वेदो। करणा के म पर 17 लोकुन केस। आता खायर छ तो वत खाया हम। वेदो केस। कतरी केस वेदो हमार महाराज। कुण को रामायण घडो? ए, खोटो। रामायण घडोच कोनी। खोटो बोलेच नी हूँ। मग कशान खोटो बोलू? खोटो बोलेच नी हमार महाराज। खोटो बोलूच नी। खोटो जर बोले तो फाशी देना कोना। हमेन घरेन जाय दो। खोटो बोलेच नी हूँ। खोटो बोलूच नी। अन खोटो जर बोलतो बी येऊ तो। हा। हमार ढोलकी वाळो यातच मर। खोटो बोलोच काई। अबे लोक मरोची काई करे। अरे पण वोन कशान केरो छी, आजेर दिन आयच। आय दनी पच खोटो बोलेचच नी। महान उपकार सो बिचारेरो। घणो उपकार। म ओती 50 किलोमीटर दूर छु। काई? 100, 100। 100 किलोमीटर, अकोला जिल्हा। हा। अकोला जिल्हा। खोटो बोले नी करन हमार ढोलकी वाळेन काई वेनी। 100-100 किलोमीटर रोज आवो छु। खोटो जर बोलतो तो अतरा दन मर जातो ढोलकी वाळो। 100-150 किलोमीटर आवडा तडकेर माई पण, तडकेर माई पण मोटरसायकल पावच मारो। तरसो बेटो हेरो तो अक्षण का मानू। अन अतरा भाग्यवान छून शेषराव महाराज मग। हा। मग अचानकच कुकाय निकळो के भजनेम केन मला। मेळच कोनी लागतो। विचार करू छु। हा। अन मन झिलक्या धुंडेर गरज कोनी पडी। हा, ढोलक्या धुंडेर गरज कोनी पडी। म्हणजे कवडा नसीब रे मारो। खूप नशीबवान छी तू। तो लोक मरगे झिलक्या धुंड धुंडर। हावनी। लोक लार लेगे झिलक्या धुंड धुंडर। खासत लोक ढोलक्या मळरो कोनी। खासत तार याडी पेट जन्म बापू तू। नशीबवान। हावनी रे। बरोबर छ, नशीबवान। नशीबवान छु म। एक नंबर। हे आवडा सोनेसरीक मंडळी माई अचानक आणताणी पड जाऊ छु म्हणजे। हा, हा, खिंडच। नी तो एक झिलक्या एक गामेती बला, एक झिलक्या वो गामेती बला, एक ढोलक्या वो गामेती बला। थाळी वजावाळो वेगळो बलाव। हावनी। वेगळोच बला रे। वेगळो कोनी बला, राहुल आपलोच मन क्यासन। हावनी। घबरा मत, काई वेनी, हिम्मत पकडन वजाव। यार, माई नशीबवान म छु। हा। हे कतीती कतीती आणताणी बिचारे साथ करच। खूप नशीबवान। हीच घणो मोठो वात छ। खूप नशीबवान छ हमार महाराज। हावनी? कतीत कत। का कोनी आव? हा। का कोनी आव? कैक तो भजन्यार झिलक्या पिसा चोरू छ, पिसा चोरू। उद्या तोन काय गरज छे यूट्यूब जारीची वात। खरी वातीन काही मरण छ काही? हा, हा। कोई भजन्यार पिसा। हा। हेट पैसा पडे। की खिशाम घाले। हेट पिसा पडे। ती लारेर खिशेम खसोडे। महाराज बलटा, बलटान बरको बेट्टा। हा। पण हात कोनी लागी तो हेटे चोट्टा। महाराज बलटान सुका रेच। महाराज बलटान सुका गे। हा, अलडान सदर रेचा। झिलक्या। हा। हा। का कोनी अवतार सोबत झिलक्या न ढोलक्या? 1 रुपया लेनी हमारा महाराज। म्हणजे काय, काय मोदी मार ससरो छ काय? पिसा करा लीची तू? पिसा ले। शेषराव भ्या केतो नी? काई? सीमा हैदराव की केलागो। आई, आचो आई गो, आई तो आई। हे, म वेतो करन आई छू। तार सोबत? म फोन कीदो छू ना आंगडी सुरुवाते। बाप रे। मालम छे का तो राजस्थानी भजनेन गेते? वोत करावळ पाळली तो तू। मन केला, हॅलो। हो। ज्ञानेश्वर। हा। फक्त मन भारतीय बाउंड्री पास करतं केला। ज्ञानेश्वर कोनी की है महाराज? काय की वे? साहेब की येतो। कोण काय मालम? डॉक्टर साहेब। अरे युट्यूब पे काही साहेब शिकवाय मग। पच। युट्यूब पे ज्ञानेश्वर शे काही। अंगे ती डॉक्टर शे काही। डॉक्टर साहेब, डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज। मन फोन कीदी। हा। मन केला गो भारतीय मायार। हा। तू आहे, तू राजस्थानी नामे रुच केला गो। तार रायली देऊ सीमा है। मार रायली देऊ। देख। हा। अत्री हमार महाराजेर पोच छ। पोच काही नानकी काही। भजनच कशन बलडारेचा को हम। आब काल परम पामण देखे ना ते मन। अब? आब काल परम। अतरा बुडेन कशन दिया बडा कुंवारी छिच्याबर नुस फररे जम। मन? हा। अब कोई देनी, ऊज एक दे दिने। अबे 7 लाख आणि एक गाडी कर गेवो। कतरा? 7 लाख एक गाडी। अकी मिचन लेले रतोन। पण कोनी कीदनो मग? का कोनी कीदनो? काळभूर छोरी रनी। देखो हमार महाराज कसो हिरो दिसा हो। हाव। काळ, काळा करन कोनी कीदनो कसो। आला कोठून या ठाया? आहा। माहित नाही मूळ पाया। वा, वा, वा। ओर माई अल्ला बसारा। ओर माई उद्दल बसारा। ओर माई बसारा। ओर माई सोनवा बसारा। आव। ओर माई घोडो बसारा। शाबास। ओर माई दिवला बसारा। शाबास। तो अल्ला खंड वेगो। वेगो, वेगो। ये तो अल्ला खंड निस्ता बोलेर छोडेर छेनी। हा, हा। रामकुंड सोत येर माई को महाराज, वकील महाराज। को। येर माई छे। शाबास। एक भजन छ मारो। काई? राम नाम वालिया जपोनी रे। राम वालिया जपोनी रे। राम नाम वालिया जपोनी रे। रामायण, रामायण लखोनी रे। रामायण, रामायण छापना को। हावनी। राम कोनी येतो। हा, हा। लक्ष्मण कोनी येतो। कोनी येतो। दशरथ कोनी येतो। शाबास। एक राम दशरथ का बेटा। हाँ। एक राम घट घट में बैठा। एक राम जगत पसारा। एक राम जगत से अलग न्यारा। हाँ। ऊस जगेर अलग छ। उशेती न्यारो। पिंडी ते ब्रह्मांडी। हाँ, हाँ। पिंडी ते ब्रह्मांडी। ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी। पिंडी, त्यातूनी नऊ खंडी मी अलिप्त असे। शाबास। ऊ राम जन्म दिनो छ रे आपणेन। हा, ऊ वेगळो ओर नामेर काहीतरी गुणगान करा। शाबास। हो? हावनी। जो पिंडेम छेनी, ऊ ब्रह्मांडेम छेनी, हा, हा। उशेती अलग छ। जरूर रे। कारण राम नाम वालिया जपोनी रे। रामायण, रामायण लखोनी रे। रामायण, रामायण छापोनी, रामायण, रामायण। छापोनी। राम नाम वालिया जपोनी रे। राम नाम वालिया जपोनी रे। राजा दशरथ। बोला, बोला। वा, वा। राजा दशरथ, निज शरीर राम निकळगो, मरगो रघुवीर, आशीर्वाद समादे कोनी रे। हमके हा। राम चलेगो। शाबास। जन दशरथ मरो। हावनी। राम वनवासेन गो। जन दशरथ मरो कच। राम वनवासेन गो। हा। लार दशरथ मरो कच। शाबास। हनुच छेनी? हा। नी शेषराव, हनुच छेनी? हावनी। राम लक्ष्मण सीता वनेन चलेगे। अन लार दशरथ। लार दशरथ मरगो, हनु रामायण कच नी? हावनी। पण तमको जीव आत्मा। वा। आत्मा रूपी राम। शाबास। आत्मा रूपी राम निकळन चलेगो। हावनी। आत्मा रूपी राम निकळन। राम निकळन चलेगो। हा। दशरथ कशेन मरेन रेवाळो छ केला? कशेन रेव? कशेन रेवाळो दशरथ? हा। दस इंद्रिय कशेन रेवाळ छ ला? वा, वा, वा। येर माई राम निकळन चलेगो। हावनी। दशरथ कशेन रेवाळो छ? कशेन रेव? दशरथ मरेज वाळो कोनी। हा। हनु बसार मेले छ। शाबास। एवढी राम वनेन गो। हावनी। दशरथ मरगो। मरगो। हाई राम वनेन चलेगो। हावा। हाई 3.5 हातेर कुडी मरगी। हा। हा, this time, this शब्द पूरो करेवाळो भजन। हा। राम नाम वाले हात बोली रे। राम चलेगो। दशरथ मरगो। भाई वा, भाई वा, भाई वा। भाव रूपी भरत जीवतो रेगो। समाधी आली लाल पुजोरी रे। ई मरजार बाद हमार भाव लार रही चाहे। हा। हाई मरजार बाद भाव। हमार भाव, वाह। वैराग्य, विवेक, विचार, आनंद, बोध, हा, हा। दया, क्षमा, शांती, शांती। बुद्धी, भक्ती। शांती। ये नामेर फक्त कीर्ती लार रही चाहे। हावनी। भाव बळे आकळे, येर विना कळे। शाबास। करतळी आवळे तैसा हरी। हरी। याडी नाम लार छ। छ। नऊ बेटबेटा छ हाई कीर्ती छ। हावनी। एक बेटी छ हाई कीर्ती छ। कीर्ती। 52 पोत हाई कीर्ती छ। वा, वा, वा। आणि 130 साल बची हाई कीर्ती छ। कीर्ती। आणि ही कीर्ती लार रे जाई चाय। शाबास। करतानी तमने हमने प्रयास करेल छ। हावनी। जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा ह्या विठ्ठले कृपा केली. कृपा केली. अतरा बोलनताणी, हा। मार दी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छु। अब शेषराव महाराज कछ, बाई मनक्यान नाचणो आयनी, हमार महाराज आपण नाचणो शिकारे छ। हा। पण मार एनर्जीच भी आऊ। हावनी। मार एनर्जीच भी। अन ऊ जर तूई किदो, तू जर किदो जर शिको, तो तार शुगर कमी होत। हावनी। तू शेषराव या, तू फक्त मार काय हालचाल करू तू नी। अतराच कर तू, तार शुगरन फ्री व्हेनी, मग नेन्याच मत कर। डॉक्टरच मत कोण। अब तू परभाती दे, मग परभाती आधो घंटा व्यायाम करू छु। हा। आधो घंटा व्यायाम करू छु, आधो घंटा योगासन करू छु। वा, वा, वा। किमेती शुगर व्याज? ए, हा। तू आहे तुझपाशी, परी तू जागा. जागा चुकलाशी। शाबास। म आंगडी वागू छु, जेर बात कू छु, जेर बात।